नवाबशाह जी क़ौमी सीट हमेशा पीपल्स पार्टी खटी आहे। आसिफ अली ज़रदारी के 50,000 वोटनि जी सरसी हासिल हुई। आसिफा भुट्टो ज़रदारी जी भी लीड सां कामयाबी जी उम्मीद हुई, पर मुखालिफ़ उम्मीदवार हथ खणी विया। सूबाई वज़ीर सईद गनी चयो आहे त बलूचिस्तान में रूपोश हुजण ते शेर मोहम्मद रिंद जा नामज़दगी काग़ज़ रद्द थिया। कंहिं बि उम्मीदवार खे अगवा नाहे कयो वियो, बेबुनियाद इल्ज़ाम लॻाया पिया वञनि। सूबाई घरू वज़ीर ज़ियाउल हसन निजार चयो आहे त कराची में स्ट्रीट क्राइम आहे, पर 2008 जहिड़ी सूरतहाल नाहे। कराची में ॾोहनि ते ज़ाब्तो आणण लाइ हर मुमकिन कोशिश करे रहिया आहियूं। कराची में हाणे ॿोरी बंद लाश नथा मिलनि। प्रिया कुमारी जी बाज़ियाबीअ लाइ DIG जी सरबराही में आला सतही कमेटी जोड़ी वेंदी। पाकिस्तान समेत समूरी दुनिया में मसीह बिरादरी अॼु ईस्टर जो ॾिहाड़ो मल्हाए रही आहे। गिरजाघरनि ख़ासि तक़रीब मुनक़िद कई वई। सदर आसिफ अली ज़रदारी ऐं पीपल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी पारां ईस्टर जे मौक़े ते मसीह बिरादरी खे वाधायूं। सदर आसिफ अली ज़रदारी चयो आहे त अक़लियतुनि खे मज़हबी आज़ादी समेत सभई बुनियादी सियासी ऐं समाजी मुआशी हक़ हासिल आहिनि। मुल्की तरक़ी ऐं ख़ुशहाली लाइ अक़लियतुनि समेत सॼी क़ौम खे गॾिजी कमु करणो पवंदो। बिलावल भुट्टो ज़रदारी चयो आहे त ईस्टर जो त्योहार न रुगो रूहानी पर सियासी मंज़रनामे में भी अहमियत रखे थो। शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो जे नज़रिए, शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो जे फ़लसफ़े ऐं 1973 जे आइन जे उसूलनि जी रहनुमाई कंदे असां हर शहरी खे पंहिंजी क़ौम जो क़ीमती असासो सम्झूं था। टैक्स नेट वधाइण जो मिशन हुकूमत वापारनि ते नवां टैक्स लागू करे छॾिया। APR पारां वापारनि लाइ ख़ासि तरीक़ेकार 2024 जो नोटिफिकेशन जारी। स्कीम तहत वापारियुनि ऐं दुकानदारनि जी रजिस्ट्रेशन 1 अप्रैल खां थींदी। माहवार एडवांस इनकम टैक्स जी पहिरीं कलेक्शन 15 जुलाई 2024 खां थींदी। इनकम टैक्स 15 जुलाई खां पोइ हर महीने जी 15 तारीख़ ते जमा करायो वेंदो। नोटिफिकेशन मूजिबि स्कीम नंढनि वापारनि, दुकानदारनि ऐं होलसेलर्स ते लागू हूंदी। सेनेट जे 48 ख़ाली सीटुनि मां 18 उम्मीदवार बिना मुक़ाबले चूंडिजी विया। रहल 30 सीटुनि ते चूंड 2 अप्रैल ते थींदी। इलेक्शन कमीशन उम्मीदवारनि जी हथमी लिस्ट जारी करे छॾी। सेनेट जे 30 ख़ाली सीटुनि ते 59 उम्मीदवार मैदान ते लथल। सिंध में 12, ख़ैबर पख्तूनख्वा में 11, पंजाब में 5 ऐं इस्लामाबाद में 2 उम्मीदवार आहिनि। ख़ैबर पख्तूनख्वा जी 11 सीटुनि मां सूबाई हुकूमत अञा ताईं कुझु सीटुनि ते चूंडियल मेंबरनि जे हलफ़ न खणण वारे ज़िद ते क़ाइम। इलेक्शन कमीशन अॻु ई ख़बरदार करे चुकी त जेकर मेंबर हलफ़ न खयो त इलेक्शन कमीशन ख़ैबर पख्तूनख्वा जे हद ताईं इलेक्शन मुलतवी करण ते मजबूर थी वेंदी। सूबाई हुकूमत पारां मामले ते सुभाणे सुप्रीम कोर्ट सां राब्तो करण जो फ़ैसिलो। पाकिस्तान के IMF का 7 खां 8 अरब डॉलर ताईं नओं 3 सालनि वारो कर्ज़ मिलण जी उम्मीद। ज़रियनि जो चवणु आहे त नए कर्ज़ लाइ अपोज़िशन जी ज़मानत जी ज़रूरत न पवंदी। IMF क्लाइमेट फाइनेंसिंग लाइ ॻाल्हियुनि जो बि इशारो ॾेई छॾियो। नए कर्ज़ लाइ ईंदड़ महीने दरख़्वास्त ॾिनी वेंदी। सिंध में पुलिस ॾोहारियुनि जे निशाने ते भिजा रोड भरिसां हथियारबंदनि फायरिंग करे ASI खे क़त्ल करे छॾियो। पक्का चांग लिंक रोड ते हथियारबंदनि जी फायरिंग में ASI नूर मोहम्मद लाशारी मारिजी वियो। पुलिस मूजिबि ASI कोट लालू थाणे ते ड्यूटी ते वञी रहियो हो त रस्ते में हथियारबंदनि फायरिंग करे ॾिनी। घोटकी में मोटरसाइकिल सवार हथियारबंदनि जी फायरिंग में ज़ख़्मी थियल ASI गुलाम नबी सिहतो अस्पताल में फ़ौत। पुलिस जो चवणु आहे त ASI घोटकी जे B स्टेशन थाणे ते ड्यूटी खां पोइ वापसि पंहिंजे घर वञी रहियो हो त हथियारबंदनि मथसि फायरिंग कई।
शिकारपुर में धाड़ेलनि जो पुलिस मोबाइल ते हमलो, फायरिंग ऐं रॉकेट लॉन्चर फायर 5 एहलकार ज़ख़्मी, ॿिनि जी हालत गण थी जोगी। नापकर कोट थाणे जी हद शिजरा लाड़े भरिसां गश्ती पुलिस मोबाइल ते हमलो कयो वियो। ज़ख़्मी एहलकार अब्दुल वहीद, मोहम्मद यूसुफ, मोहसन, इफ्तिकार ऐं जिनसार शिकारपुर जी सिविल अस्पताल मुंतकिल। अब्दुल वहीद ऐं मोहम्मद यूसुफ जी हालत गण थी जोगी हुजण करे लाड़काणो न्यू वियो। वाक़े बाद एसएसपी शिकारपुर इरफान समो मुख़्तलिफ़ थाणे जी पुलिस वठी कच्ची तरफ़ रवानो थी वियो। पाकिस्तान क्रिकेट बोर्ड बाबर आज़म के हिकु भेरो ॿीहर क़ौमी टीम जो कप्तान मुक़ररु करे छॾियो। पीसीबी तरफ़ां जारी कयल पधिराई मूजिबि बाबर आज़म व्हाइट बॉल क्रिकेट में क़ौमी टीम जी क़यादत कंदो। बाबर आज़म 52 टेस्ट, 117 वनडे ऐं 109 टी20 मैचनि में पाकिस्तान जी नुमाइंदगी कई। बाबर आज़म टी20 वर्ल्ड कप समेत 71 टी20 मैचनि में बि क़ौमी टीम जी क़यादत कई। बाबर आज़म जी कप्तानी में पाकिस्तान 42 मैचनि में कामयाबी हासिल कई ऐं 23 मैचेस में ग्रीन शर्ट्स के शिकस्त जो मुंहुं ॾिसणो पियो। गज़ा में इसराइली फ़ौज जा हमला जारी, वधीक 80 फ़लस्तीनी शहीद। हमास जी जवाबी कार्रवाई में ॾखण लिबनान में गॾियल क़ौमुनि जी गाॾियुनि वेझो शेलिंग, गॾियल क़ौमुनि जे अमन मिशन जा 3 एहलकार ऐं मक़ामी तर्जुमान ज़ख़्मी। गॾियल क़ौमुनि तरफ़ां गज़ा में पुलिस ऑफिसरनि जी शहादत जी मज़ामत। गज़ा में 2 इसराइली हमलनि में 11 पुलिस ऑफिसर शहीद थी विया। सिहत वारे आलमी इदारे मूजिबि गज़ा खां 90,000 मरीज़नि जी हंगामी तौरु निकाली जी ज़रूरत आहे। ऐं रमज़ान शरीफ़ में 5 लख ज़ाइरीन जी सऊदी अरब आमद। आख़िरी ॾहाके में मस्जिद नबवी ऐं मस्जिद अल हराम में 50,000 माण्हू इत्काफ़ में वेही रहिया। पाकिस्तान में रोज़ेदार अॼु खां इत्काफ़ में वेहंदा।